ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸੀਂਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸਾਨ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆਹਾਂ ਤੇ ਨਵੀਆਂ-ਨਵੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਇਹਦੇ ਇੱਥੇ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਸਾਨੂੰ ਆਹ ਜੰਤਰ ਦਿਖਾਉਨੇ ਆ ਇਹ ਜੰਤਰ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾਗਾ ਇਹ ਕੰਮ ਕਰਦਾ ਜੀ ਖੇਤੀ ਦੇ ਸਾਰੇ ਇਹ ਐਂ ਸਮਝ ਲਓ ਤੁਸੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵਾਲਾ ਟਰੈਕਟਰ ਆ ਆ ਦੇਖੋ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਐਦਾਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਜਿਹੜਾ ਫਿੱਟ ਹੋ ਜਾਂਦਾਗਾ ਇਹ ਆਹ ਦੇ ਵਿੱਚ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਜਿਹੜਾ ਫਿੱਟ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਉਹਨੂੰ ਮੈਂ ਖੁੱਲਾ ਦਿਖਾਉਣਾ ਇਹ ਆ ਚੀਜ਼ ਐ ਇਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਕੰਮ ਜਿਹੜੇ ਉਹ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋਗੇ ਖੇਤੀ ਦੇ ਬਾਈਕ ਟੌਰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਇਹਨੂੰ ਇੱਥੇ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਇੱਥੇ ਫਿੱਟ ਹੋ ਜੂਗਾ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰੇ ਕੰਮ ਖੇਤੀ ਦੇ ਚਾਹੇ ਹਲਨੇ ਚਾਹੇ ਕੋਈ ਸਪਰੇਅ ਕਰਨੀ ਆ ਜਾਂ ਕੁਝ ਹੋਰ

इसके अंदर एक लीवर दिया हुआ नीचे है नीचे अपना गेयर बॉक्स जिससे ये आ, रिवर्स एक लीवर दिखेगा आपको साइड में हाँ हा, हा। वो लीवर जैसे प्रेस करेंगे एक लग जाएगा रिवर्स का गाड़ी रिवर्स आ जाएगी उसके बाद इसमें आप देखेंगे एक हायर और लोअर गेयर दिया है इस साइड में Okay. इसके ऊपर अगर अपनी गाड़ी बहुत जगह फंस गई है तो अगर अपन हायर डाल देंगे तो एक डेढ़ फीट के पत्थर के ऊपर से तो गाड़ी निकल जाएगी। एक डेढ़ के पत्थर के ऊपर से. से निकल गई है उसके बाद आपने गाड़ी में तीन हुए आप देख सकते हैं इस साइड से आधा दिख जाएंगे एक पीटो इधर दिया हुआ है और सेकेंड पिटो इधर दिया हुआ एक छोटा पिटो दिया हुआ है इसमें तीन पीडियोज दिए हुए अपना मोटिव था कि पहले किसानों के पास है ना बैल का सोर्स आसानी से था और चारा पानी मिल जाता था अभी बैलों की कीमत बढ़ गई ऊपर से चारा पानी मिल नहीं पाता जिसकी उसकी कीमत भी ज़्यादा होगी अब सालाना खर्च लगा लो आप तो आठ से दस लाख रुपये इसका सालाना खाने पीने का खर्च हो जाता है बैल का तो आप किसानों के पास ज़्यादा बैल नहीं रख पाते तो आपने क्या सोचा था कि अभी किसान भाइयों के पास अपना पास सोर्स है तो बाइक सबसे कॉमन सोर्स है किसानों के पास जिस तरह अभी मोबाइल सभी के पास है उस तरह बाइक सभी के पास है अपन ने इसी को कॉन्सेप्ट बना के इसी को एक किसान भाइयों का तो अपन ने एक सोर्स बनाया तो अपन उनको एक ऐसी चीज़ देंगे जिसके ऊपर वो नांगर छोड़ के बाकी सारे इक्विपमेंट्स कर पाए तो अपन ने उनको बाइक के उनकी लगा कर वो हंड्रेड सी से लेके थ्री फिफ्टी कोई भी सी सी आपको बाइक सोर्स लगा सकते हो इसके ऊपर उसके बाद वो अपना काम कर सकता है आपको बेटर रिजल्ट चाहिए ना तो आप हंड्रेड सी के ऊपर यूज़ करेंगे तो आपको पी वगैरह यूज़ करने में ज़्यादा आसानी होगी आप इसके पीछे इक्विपमेंट्स लगा सकते हो ये है, का। इसके ऊपर आप ट्रॉली यूज कर सकते हो ये नट बोर्ड खोल लेंगे इसके बाद आपने बाकी के इक्विपमेंट्स लगेंगे जैसे आप वो वीडियो में देख पाएंगे फरवानी का वगैरह दिखाया हुआ इसमें गाड़ी जब अपनी रात में निकल जाएगी गाड़ी तो आदमी अंदर सो सकते हैं अंदर दो फैन दिए हुए हैं किसान मेरे को सबसे ज्यादा अपनी भारत में जो सबसे ज्यादा अभी सांपों से डस के जो किसान मरते है उसकी उसकी क्वांटिटी बहुत ज्यादा है किसान जब खेत में रात में सोता है तो उसमें सबसे ज़्यादा उसको वही प्रॉब्लम होती है तो हमने उसके लिए सोल्यूशन निकाला था कि जब आपने ये गाड़ी निकल जाएगी नीचे तो किसान भाई अंदर सो सकते हैं जंगली जानवरों से भी महफूज़ रह सकते हो तो इसीलिए अपन ने ये बाइक निकालने वाला बाद आपने उसके बाद ऊपर सर्च लाइट दिया हुआ है एक बड़ा एल दिया हुआ है तो वो एल से आपको है ना तो वो रात के अंदर आधा एकड़ तक क्लियर दिखेगा उसको पंद्रह हज़ार व्यूमैक्स की एल लगी हुई है बाकी हॉर्न इंडिकेटर ये फैसिलिटीज दी हुई है उसके अंदर तो अलग से यूज़ होती है उसको दी हुई है ਸੋ ਦੋਸਤੋ ਇਹ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਹੈ ਚੱਲਦਾ ਫਿਰਦਾ ਕੋਠਾ ਹੈ ਜਿਹਦੇ ਰਹਿ ਆਪਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੀ ਘਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਆ ਥੱਲੇ ਪੱਖੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਰਾਤ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਖੇਤੋਂ ਪਾਣੀ ਲਾਉਣਾ ਤਾਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢ ਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਸੌਜੋ ਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਕੰਮ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਦਿਖਾਉਣਾ ਕਿ ਜਿਵੇਂ ਇਹ ਕੰਮ ਕਰਦਾ ਤੇ ਇਹ ਵਧੀਆ ਨਵੀਂ ਚੀਜ਼ ਆ ਇੱਥੇ ਕਿਉਂਕਿ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲਗਭਗ ਹਰੇਕ ਕਿਸਾਨ ਕੋਲੇ ਹੁੰਦਾ ਹੀ ਆ ਸੋ ਉਹਦੇ ਨਾਲ ਆ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਉਹਦੇ ਸਾਰੇ ਕੰਮ ਕਰ ਸਕਦਾਗਾ ਆ ਦੇਖੋ ਮਤਲਬ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਨਾਲ ਟੋ ਕਰਨਾ ਹੋਰ ਤੁਹਾਨੂੰ ਖੇਤੀ ਦੇ ਕੰਮ ਆ ਜਿਹੜੇ ਟਰਾਲੀ ਪਾਣੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਸ਼ਾ ਬਾਈਕ ਦਾ ਸਪਰੇਅ ਕਰਨੀ ਇਹ ਬਾਈਕ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋਗੇ ਤੇਰ ਆ ਗਏ ਕਾਜੀ ਕਰੇ ਸੋ ਇੱਕ ਵਧੀਆ ਨਵੀਂ ਚੀਜ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਜਿਹੜੀ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈਗੀ ਸੋ ਇਸ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੱਗਿਆ ਇਹ ਬਾਈਕ ਪਰ ਬਾਈਕਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਤੇ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਨੂੰ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜਰੂਰ ਦੱਸਿਓ ਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੀ ਇਹ ਜੀ ਨਵੀਂ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਆ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਜਿਹੜਾ ਸਾਰੇ ਕਿਸਾਨ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਸਕੇ ਇਹਦੀ ਕੀਮਤ ਇਸki ਕੀਮਤ ਕਿਆ ਹੈ ਬਈਆ

ਕਈ ਲੱਖ ਰੁਪਏ ਦਾ ਰੇਟ ਹੈ ਮੇਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ 210000 ਰੁਪਏ ਦਾ ਜਿਹੜਾ ਡਿਸਕਾਊਂਟ ਕਰਕੇ 210000 ਰੁਪਏ ਦਾ ਸੋ ਅ ਦੋਸਤੋ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜਰੂਰ ਦੱਸਿਓ ਇਹ ਚੀਜ਼ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਮਿਲਦੇ ਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸੇ ਹੋਰ ਨਵੀਂ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਕਿਸੇ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਤਦ ਤੱਕ ਦੇ ਲਈ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ